बैगन माई आ दादा अरे छोरी माई अरे बाप रे बाप तू समझा? अरे माई अरे बाप रे बाप माई जा रंग पापा ई का हो अरे माई अब अरे भाई रे भाई आई बाप रे बा करी हो जब हम तारा का सोए हाली सिखौले बानी या कोहले बानी जब तारा गाड़ी चलावे के ना आवेला तो दूसरा को उनको गाड़ी मांग के काहे जालो प्रैक्टिस करे गाड़ हाथ फोड़ नु लो जा सब पूरा खाली पिचाए वाला कार करला हाय मुड़ी में हाय पट्टी सट्टी हो गई कपारो फूटल बा कपारो फूटल बा नौटंकी करता रह तो का करी का करी जानता रे रंगनक माई हाँ प्रधान की यहाँ विकलांगी भराता अब पैसों मिलता वाह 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 अरे हमार राजा अरे हमार सुंदरता वाला हमार बाप रे महाराजा जी अरे तू कोमती निमन आदमी होगा हो चल ना फायदा उठा लिया जा हाँ तारा जैसा निकामा के दिमाग में ये बात कहाँ से आ गई हम भगवान से दुआ करो तारी बाप हुआ कितना सुंदर बात को ले चल ना रे ना तो फर्मो फूल हो जाई ये बताओ सबसे पहले जब गुड़ टूटेला या फूटेला मुड़ी फूटेला तो विकलांगी भराला हमनी के संपर्क में भरवा लिया लाई अच्छा भरवा लेबो तब चल चलो तन हेरे से अलम लगा अल्लाह लगा दे घोड़िया कम तीन को के चलो सीधा चलो अमाई रंजना के पापा बोल ना हम ही सोचत रहनी हम कि गुड़ टूटला के विकलांगी ना भराला तू देखो त मिले जगह प्रधान जी को लगे बेइज्जती करवइबो हम चिंता मत न कर रंगनक माई चुनाव नियर आइल बा पेंशनो भरवाला या विकलांगी के पैसो लियला या हमरा चले के एगो गाड़ियो मिल ती माने हो जाई काहे ना हो जाई चुनाव में बात अपन चुनाव देखियन कि टूटल फाटल देखियन तो तू ही बतियाबे कि हम ही बतिया ले हमू बतिया लेते हो बतिया चल हेलो हमार मुतो पिया ना जावना से नीमन बगलवा से तावना से लोंगड़ता जो लोंगड़ बगलवा तावना से नोई खे लोंगड़ पेंशन ना जे जाऊ जा घंटा दे दे दौर दो गला बाड़ो तू ढोक बनवले बाड़ो तारा ढोक बनावे के ढोंगे न के हमार मुत पिया ना फिर नीमन का गुड़वा से चलो कर बुझ होई पे ना करला प्रणाम प्रधान जी रंगनक माई हां ओ हेकरा कहां लगे घुमाओ तरगो आ देखी ना प्रधान जी हम औरत के जात का बोली बोला ना हो ये सब क्या देखना प्रधान जी अब हम विकलांग हो गए दारू पी के रोड पे पटाई तो सुनी ना ई कहत रहले हैं अच्छा कादुन गुड़वा ना हो जाला तो विकलांगी भरा जाला तो तनी भर दे मतलब तहनियो का चुनाव नहीं रहल तो चुनाव के फायदा उठावे के मैंने चाहता रह प्रधान जी तनी भर दी तो हम विकलांग आदमी बैठ के तनी खइती हां माने तनी मनी ये उपकार को दारू ये पियल कम कर देता तो ही कुली ना होई बे दारू पिए तो तू चलबो ना तब का करे आदत खराब हो गइल बा तो विकलांगी या मुआरी कुली रोग भर रही के पर ठीक बा माला चुनाव नहीं रहल बा चाहे विकलांगी भरवाओ सो आ चाहे मुआरी भरवाओ हम तो भर माने भर देब हां भरा जाइए आधार कार्ड हां लेके जमा कर दियो दुगो फोटो कर दियो तो भर दे विकलांगी जो ठीक बा रंगनक माई चल के तब काम मुआरी भरवा ले लगले चल प्रणाम